बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज की इस वीडियो के अंदर हम दुआए कनूत को लफ्ज़ ब लफ्ज़ पढ़ना सीखेंगे। तो शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर। व नशकुरुका वला नकफुरुका व नखलअु व नतरुकु मन यफजुरुक व नशकुरुका वला नकफुरुका व नखलअु व नतरुकु मन यफजुरुक। अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लक नुसल्ली व नस्जुदु व इलैका नस्आ। अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लक नुसल्ली व नस्जुदु व इलैका नस्आ व नहफिदु व नरजू रहमतक व नखशा अज़ाबक ونحفد ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق. اللهم إنا نستعينك ونستغفرك ونؤمن بك ونتوكل عليك ونثني عليك الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك. اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفد ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق.